सत प्रकृतिक, सत गही डहरे नू एकता खतरी नम्है दादा चितरंजन उराँव धर्म गुरु गही रूप नू इन्ना गोटे राजी नू कुद्दा कुद्दा धर्मन जगाबालदस। कतरी बरटोली पद्दा नू, करम मन ती उपवास ख़क्खरका इन्ना तोड़ना ही प्रोग्राम रहचा, अइय्या बरचका होरमा नम्है मुक्का तिसी नम्है कुन भैयर बरचर और पद्दा ता आलर ते जितना बरचका आयो बाबा भाई बहन होरमारिन जय धर्मे। और सबसे पहले गन निमन बहुत बहुत धन्यवाद नना चाहोन कि ई उपवास तोड़ाई प्रोग्राम नू एमन एत्तकर और ये प्रोग्राम नू शामिल मना गे एमा गे अवसर चिच्चकर, इदगे बहुत बहुत धन्यवाद। और एन्नेम जब भी इन्द्रिम धार्मिक काम मनो, प्रोग्राम मनो, नम्है क्षेत्र नू कम से कम एमा नू खबर ननके एम जरूर अंड़सोम और एम्है इसन बगल नू पद्दा रई पनसो अतो अइय्या तर भी काफी एक्टिव रअनर। तो औंगे गे खबर ननके एम्है तरती पूरा सहयोग रओ इस सब चीज नू। बस इतने बाकिन एंग्है वक्तव्य विराम। धन्यवाद। जो अभी मैं जहाँ पर अगर कहीं है तो हमें तो प्रसाद उठाए तो कोई ना बस। डुमाढी, डुमाढी। नेकन इन्ना हिसगा मल्ला मन्ना, पोटंगा मल्ला मन्ना, एम्है समाज और एम्है करम और एम्है धरम ऑनलाइन ती चलरोत, ऑनलाइन ती चलरोत और एम्है धरम और करमन बछाबओर का मला? बछाबओर का मला? हाँ, अन्नेम एमन बछाबअना रई। और इन्ना केतना सुंदर लगी इन्ना करम मोनी ती उपास और पियास ख़क्खरा लक्की रई। इन्ना गजनी पद्दा नू सप्तरी आयो गही इन्ना उपास ख़क्खरकी रहचा, अइय्या तिम सुरु मंजकी रई। और इन्ना हापामुनी पावन धरती ती इन्ना 11 झनी उपास ख़क्खरकी रहचा। और इन्ना बाबस इन्ना आशीष और दुआ और आशीर्वाद और वरदान ती इन्ना बहुत सुंदर इन्ना जिया नू दुख रई, काया नू बत्था पीरा रई, आद ओंगोन करम बाबासिन नामे होए, जिया दा हल्लुक मनी काली, इनिम परसान रहचा निंगा कुक्क नुंजना ती, पैसन पैसन मा बआ लगियन, बरओन की आ भगत, आ भगत, आ डॉक्टर, आ डॉक्टर कुद्दा लगियन। मगर एंगन एका उल्ला एंगा करम मोली ती एंगा गे सपना चिच्चा, आसी चिच्चा, दोवा चिच्चा ख़ने इन्ना एंगा बत्था पीरा हुरमी समात मंजा केरा। अन्नेम होरमन विश्वास लेके चलना रई। और इन्ना नेकानो मला रोसी और रागे मला। जिया नू तपलिक रई। अन्नो अलखते काले और अलखते बरे। और इन्ना बहुत सुंदर इन्ना सोच रई। एन इन्ना आयो और बाबस एका लेखे मन जनम चिच्चस और एका लेखे मन पोसस, एका लेखे मन परदस, आ डंडिन एन पाड़ोन। गौर ती मेनके और एरके आ डंडिन मेनके, उ डंडी दी आयो धरती धरा धरा जनमाई। और आ डंडिन एन करम डंडी नू पाड़ोन रागे नू। अदिन इन्ना ध्यान ती मेनके। इन्ना बहुत सुंदर इन्ना समाजन खतरना मल्ला चिन्ना रई समाजन परदोन। एन इन्ना एकले ताकत इयोन, एकले और इन्ना समाजन बढ़ाबोन के एदोन। अन्नेम एमन होरमानी ताकत और पावर नन्ना रई। इन्ना हिम्मत हरोर, एमा समाज डगर मग मनो कालो, और खतरोर कालो, और इन्ना आला गे, दूसरा जाति गे इन्ना टॉगर मनो कालो, आंगे नीम इन्ना शक्ति उइये, शक्ति और पावर उइये, और इन्ना पावर लेके चलरई, ओन्टे ओन्टे ननो की इन्ना पद्दा पद्दा नू इन्ना आयंग चाला ओथरो। इन्ना करम मोली ताकत एरे, पुरखा, तंग्है दिम धरती के, तंग्है दिम मन हेके इन्ना, मन तेरे, केतना सुंदर इन्ना धरम बिल्ली लग लगी रई इन्ना, जिया नू घोख उइये, और काया नू उइये, और इन्ना एरे, केतना सुंदर लग्गी अदिन। से ले इन्ना, एम्है समाजन इन्ना, हट, ऊ बोला थे मोनी जाबू, एन्ने बअना मल्ला। एमन काला रई तो काला रई, मा जुटुना, चिमटी धैर्य को। चिमटी एड़पा एरके रअदय। अन्नेम उरखोत और अन्नेम एमन उरखना रई। और चिमटी धैर्य धैर्य चलरो। आगे आगे ने कालो, आगे ने दे। आगे आगे एमा धरम बाबा चितरंजन कालोस। आसी ख़ोख़ा ख़ोख़ा